41 सालन खां पोइ पाकिस्तान ऐं भारत आम्हूं साम्हूं एशिया कप मुक़ाबिलो कंदा। भारत सभ खां वधीक 8 भेरा एशिया कप खटियो, जॾहिं त पाकिस्तान बि 2 भेरा फातेह बणियो। पाकिस्तान आख़िरी भेरो साल 2012 में एशिया चैंपियन रहियो आहे। अॼु दुबई में थींदड़ एशिया कप जे फाइनल में पाकिस्तान ऐं भारत जा सपोर्टर्स मैच ॾिसण लाइ वॾी तादाद में स्टेडियम पहुचणु शुरू थी विया। सिंध हुकूमत तरफ़ां पाक भारत मैच खे वॾी स्क्रीननि ते ॾेखारण जो फ़ैसिलो कयो वियो आहे। एशिया कप फाइनल मैच कराची, हैदराबाद, घोटकी, शहीद बेनज़ीराबाद, मीरपुर ख़ास ऐं लाड़काणो में ॾेखारियो वेंदो। यमन में हूसी बाग़नि जे 27 मेंबरनि में शामिल 24 पाकिस्तानी समेत 2 श्रीलंकन ऐं 1 नेपाली खे आज़ादु कयो वियो आहे। घरू वज़ीर मोहसिन नक़वी ट्विटर ते बयान जारी कंदे चयो त जहाज़ में मौजूद 27 ॼणनि में 24 ॼणा पाकिस्तानी हुया। पाकिस्तानियुनि खे वापसि आणण लाइ हर मुमकिन कोशिश कई आहे। सिक्योरिटी इदारनि जी महिनत सां पाकिस्तानियुनि खे आज़ादु करायो वियो। वाज़े रहे त 17 सेप्टेंबर ते जहाज़ ईरान जे पोर्ट अब्बास खां यमन वञी रहियो हो त इसराइली ड्रोन LPG टैंकर ते हमलो कयो, जंहिंमें पाकिस्तानी बि शामिल हुया। गज़ा में इसराइली जारियत सबबि वधीक 90 फ़लस्तीनी शहीद थी विया। शहीद थींदड़नि में हिक ई ख़ानदान जा 11 ॼणा औरतुनि समेत ॿार शामिल हुया। इसराइली ड्रोन हमलनि सबबि हिकु वधीक सहाफ़ी शहीद थी वियो। शहीद थींदड़ सहाफ़ियुनि जी तइदाद 252 थी वई। ट्रंप जी जंगबंदी वारी दावा खां हमास इनकार करे छॾियो। पेशावर में पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जे जलसे खे वॾे वज़ीर KPK अली अमीन गंडापुर, बैरिस्टर गौहर अली, सलमान अकरम राजा ऐं ॿियनि अॻुवाणनि ख़िताब कंदे चयो त 8 फरवरी जे इलेक्शन में अवाम जो मैंडेट चोरी कयो वियो। सॼी दुनिया चई रही आहे त 20 करोड़ माण्हू क़ैदी नंबर 804 खे चाहिनि था, जॾहिं त असद कैसर चयो त सूबे में को बि ऑपरेशन नथो चाहे। असां जंगुनि खां थकिजी पिया आहियूं।